জাতীয় সঙ্গীত পরিবেশন হবে। সবাইকে অনুরোধ করছি একটু উঠে দাঁড়াবেন। সবাইকে একসঙ্গে গাইতেও হবে। জনগণ মন অধিনায়ক জয় হে ভারত ভাগ্য বিধাতা। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे। गाहे तब जय गाथा जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। সবাইকে ধন্যবাদ। সবাই এবার যা যার মতো লেখা স্টাডি করতে চলে।